श्री गजलक्ष्मी अष्टोत्तर शतनामावली। ओं श्रीं ह्रीं क्लीं गजलक्ष्म्यै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं अनंतशक्त्यै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं आग्नेयायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं अनुरूपायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं अरुणाकृत्यै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं अवाच्यायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं अनंतरूपायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं अम्बुदायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं अम्बुड संस्थाङ्कायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं अशेषसर्वभूषितायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं इच्छायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं इन्दीवरप्रभायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं उमायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं ऊर्वश्यै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं उदयप्रदायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं कुशावर्तायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं कामधेनवे नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं कपिलायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं कुलोद्भवाय नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं कुङ्कुमाङ्कितदेहाय नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं कुमात्यै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं कुङ्कुमारुणाय नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं कासपुष्पप्रतीकाशाय नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं कलापहाय नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं खगमात्रे नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं खगाकृत्यै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं गान्धर्वगीतकीर्त्यै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं गेयविद्याविशारदायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं गम्भीरनाद्यै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं गरिमायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं चामट्यै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं चतुराननायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं चतुष्षष्टिश्रीतन्त्रपूजनीयायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं चित्सुकायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं चिन्त्यायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं गम्भीरायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं गेयायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं गन्धर्वसेवितायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं जरामृत्युविनाशिन्यै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं जैत्र्यै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं जीमूतसङ्काशायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं जीवनाय नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं जीवनप्रदाय नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं जितश्वासाय नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं जितारातये नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं जनित्यै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं तृप्त्यै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं त्रपायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं तृपायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं दक्षपूजितायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं दीर्घकेश्यै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं दयालवे नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं धनुजापहायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं दारिद्र्यनाशिन्यै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं द्रवायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं नीतिनिष्ठायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं नागकतिप्रदायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं नागरूपायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं नागवल्यै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं प्रतिष्ठायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं पीताम्बरायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं परायै नमः। ओं श्रीं ह्रीं क्लीं पुण्यप्रज्ञायै नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं पयोष्ण्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं पम्पायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं पद्मपयस्विन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं पीवरायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं भीमायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं भवपहायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं भीष्मायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ब्राजन्मणिग्रीवायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं भ्रातृपूज्यायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं भार्गव्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं भ्राजिष्णवे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं भानुकोटिसमप्रभायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं मातङ्ग्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं मानदायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं मात्रे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं मातृमण्डलवासिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं मायायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं मायापुर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं यशस्विन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं योगगम्यायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं योग्यायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं रत्नकेयूरवलयायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं रतिरागविवर्धिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं रोलम्बपूर्णमालायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं रमणीयायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं रमापत्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लेख्यायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लावण्यभुवे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लिप्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं लक्षणायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वेदमात्रायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वाहिनीस्वरूपदृशे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वागुडायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वधुरूपायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वालिहन्त्रे नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वराप्सरस्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं साम्बर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं समन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं शान्त्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सीतायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सुभद्रायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्षेमङ्कर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्षित्यै नमः। इति श्री गजलक्ष्मी अष्टोत्तरशतनामावली सम्पूर्णम्।